अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कइसे आप मन? आशा करथों सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हन। अउ अभी कहीं जाए बर निकलत हवन, तो चलो आप मन ला रास्ता में मिलथों। कहाँ जात हन तेला जाने बर वीडियो में पूरा बने रहा। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, बेल आइकन ला भी दबा दो, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिलही। और वीडियो में आते लाइक कर दे करो संगवारी हो, काबर कि लाइक करे बर पैसा नहीं लगे और मोला बहुत ज़्यादा प्रोत्साहन मिलथे आप मन के एक लाइक और सब्सक्राइब से। तो जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब करो, मिलथन आगे। अब पहुँच के दिखाऊँ या फिर रास्ता में मिलूँ आप मन, ठीक है, बने रहो। फाइनली छट्ठी जाए बर हमन बैठ चुके हवन बस में। बस लगे हवे, हमन छट्ठी में जात हन, ऋत्विक बाबू छट्ठी में। ना वो? अब कोन हरे ऋत्विक बाबू, आप मन पहुँच के दिखाबो हमन ह। मम्मी हमें जात हन, पापा छोड़ के जल्दी से हमन ला। बने रहो ब्लॉग में। तो फाइनली पहुँच गए संगवारी, 2 घंटा के सफर के बाद अब उतरने वाला हन बस से हमन ह। कैसे लागिस? हैं? उल्टी करे हस का? या। पेट खदबदाथे भर। हाँ भाई की कहा। चल उतरबो, चल। चल ना तो, हाँ तो कैमरा में तो भीड़ हो गई है अभी। ये देखो लाइन लगे है अभी मामा मन के, अउ वो झन सगा हावे तेकर मन के तरी त उतरबो मन ह। देखो हमन मामा पहुंच गए हवन हमन। देखो सब झन यहाँ होवत हे कार्यक्रम ह। चलो आप मन बने रहो ब्लॉग में, छट्ठी के नेंग देखाबो का का होथे हमर साहू मन के में तेला। ये देखो मम्मी के बुआ, ये कोन हरे या? पापा रे टप टप। मामी महू का कोन हरे के? ए दे मन जोहार करत समधी मन ह। जाओ पाँव परो। मम्मी के बुआ हरे या। चलो, ये देखो, एकर होवत हे समधिन वाला, समधिन भेंट। समधिन वाली, समधिन वाली। चालू हो चुके हे, हमन एकदम लेट हो गए, तइसे लागत हे। ये देखो, पूरा चालू हो गए स्टेज पर। मन पहली पहुंच गए, खुशी मामा। मौसी मन सब पहुंच गए हवय। सब मौसी मन आहे, हाथ से पाँव परत हे। हमनी मन पिछुआ गे रहेन लगथे संगवारी हो। साहू, साहू कहीं ना कहीं मिल जाते हैं। हाँ, तो ये दीदी मेरी सब्सक्राइबर है, मेरा ब्लॉग देखती है, तो पहचान लीजिए और आई है मिलने। इनका भी यहाँ चैनल आता है, हाँ, मेरा भी चैनल है संजय सूरी ऑफिशियल, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट किया करो। बहन का भी ब्लॉग बहुत अच्छा है, आप लोग एक बार जाके जरूर देखो और सब्सक्राइब करो। बहुत अच्छा लगा आपसे। मैं बहुत टाइम से देख रही थी बाहर। अच्छा, हाँ। बहुत अच्छा लगा। हाँ। और ये तरफ खाना है। सब जन खावत हे अभी। का का है देखत, आइसक्रीम है। चाट। खाना के काउंटर स्टार्ट हेवे। सब खाए पीवे। अरे मोर मम्मी बुआ, एकर बेटी के छट्ठी मान, मतलब एकर बेटी के बेटा के छट्ठी मान हवा ना। अब ये देखो नानी है, सब उधर हवन अभी। अभी जाबो कुछ देर में छट्ठी के स्टेज में ले बर, लेनी देनी करे बर। भारी खुश हवे नानी है, नानी है। अब्बड़ दिन में आइस हवे। हाँ। पूरा मन के जुड़ही, ऐसे तो खुश रहो। हाँ। चला ना, आना। तो चलो। मम्मी मन मस्त खावत हे बैठ के, अउ हमू मन एक खा बर जात हे संगवारी हो, खाली करके। का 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 हवे दिखात हूँ। पैकर हे पापड़, अउ ओमे हे मिर्ची भजिया। चलो निकालथन, बस मिर्ची भजिया निकाल लेते हैं। एक ठो, एक ठो। चल जल्दी बढ़ आगे, आगे बढ़ो, आगे बढ़ो। नानी है, मम्मी है, मम्मी। मोर मौसी के प्लेट निकल गए हवे। कम है अभी, आधा, आधा। आधा है, कहाँ थे बता? चलो काका, ये देखो छट्ठी वाले साग, मुनगा पूरा फेंटा गए। छट्ठी वाला साग। मुनगा बड़ी आलू। बड़ी खोजा मम्मी। लेकिन एमे तो नहीं है, मोला कुछ नहीं दिखे, मुनगा तक फेंटा गए पूरा। देखा मुनगा देना, मुनगा होही त। ए दे, बरी खोजत मम्मी ह मोर। मुनगा बरी आलू अउ छट्ठी साग हे। पूरा फेंटा गे। चार भाई के मत देवो, चल, सबो फेंटा गे। नहीं मत ले, चल। बस, ये देखो। भिंडी सब्जी। चलो निकालथन संगवारी हो, फिर दिखाथन। संगवारी हो, का का निकाले हो, रायता, भात, मटर पनीर, रसगुल्ला हावे वो? खा ले तहन ला, खाबे। ये मन खा चालू हो गए। अब मैं खाऊं, मोर को कुर्सी नहीं है संगवारी हो। संगवारी हो, हमन जावत हन लइका कर। ये देखो। सोया है बाबू। चलो, चलते हैं बाबा। बाबू कर। सोया है बाबू, बड़ा हो गया है। एकदम नींद में आ जाते सुत गए। ये देखो, हावे मौसी मौसा मन हा। ये देखो मौसी, बाबू तो सोया है अभी, छोटा बाबू। पुत्री सो रहा है भाई, अभी अपने छट्ठी में सो रहा है ये तो। अरे, इतना भेज देवा थे वे। नहीं आई तैसे लगथे मोला तो। ए दादा, सोया, सोया, सोया। उठी, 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 उठी दे। बाबू को चूड़ी पहना रहे हैं चांदी का। आगे। नानी और मामा मन के तरफ से। मौसी, ए वो, हेलो करो। ले लो। हाय करना। चलो, तो करो। दे, जय जोहार संगवारी हो, कही दे। हाँ, दे, तू करना नहीं। सब जन पकड़ावे पर मजा। ये पूरा फैमिली हरे हा। हरे बड़े मौसी, छट्ठी माँ हर ओकर यहाँ से। और ना तुम ना। और एकर बेटी हरे। हाय करो, हाय करो। तो अभी आने के बाद देंगे। हमर मौसी मौसा मन अभी आवत हे। बहुत हमन बस में आहन, बस में जाबो। त चलो बाय करो, बाय करो, बाय बाय। अरे, अरे, अरे। पाँव पड़ रही इसका। पाँव पड़ रही। मेनका घर के हरे नियम राय। ये देखो मौसी मन तको देरी से जल्दी जाते। गाड़ी ला, चार राउंड कोशिश मार दी। अब जागा आता। हाँ। नीला है। बाय, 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 बाय। हाँ, हाँ। संगवारी हो, घर जात हन हमन ह। बस में बैठबो, बस में आहन, बस में जाबो। ना वो? हाँ। बस में आहन ना, तो बस में जाबो। बस में जाबो हमन, हाँ। 2 घंटा लागही, 6 बज गे हे। 8 बजे पहुँचत ले संगवारी हो। तो आज के ब्लॉग कैसे लगिस आप मन ला? उम्मीद करथन अच्छा लगिस होही। मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।